डिंगल रसावल में आपरो घणे मान स्वागत करूं। आज आपने सुणाऊं बरड़ुआ सुथार और जसड़ भाटी री बात। कवियों कह्यो है कि हुवे ज घर में हेम बिन पुत्रों लागे बुरो, पुत्रों जेवो प्रेम दीठो नहीं दियारों मां। हुवे ज घर में हेम बिन पुत्रों लागे बुरो, पुत्रों जेवो प्रेम दीठो नहीं दियारों मां। घर में भले कित्ती मोकली माया वे, पण औलाद री अणूत नी पहुंच सके। पेट खाली तो घर खाली। उमर 60 एक रे नेड़ी पूगी। घर में तीन तीन रोणियों, पण कुदरत एड़ो जुलम ढायो के एकी रे ही पेट नी मंडे। भगवान रे घर में सेर माटी रो तोटो आयो, तद बांझ रो मेणो लाग्यो। लोग बांझी रा तो दर्शन ही नी करणा चावे। सेवट मुंडो लिकाए कितो फिरूं। कदे सपने में ही नी सोच्यो हो के जैसलमेर महारावल रे पोता ने ओ दिन देखणा पड़ेला। खैर, हरि करे सो खरी। अबे इण दुनिया में जीवण रो कोई सार कोई नी। के तो डीघों डूंगरों में जाय तप करूं, के पछे हिमालय जाय अर हाड गळाऊं। आपरे अंतस में उकळते अणूत रे भावों ने अवेरतो थको जैसाण महारावल कालण जी रो पोतो अर पालण जी रो बेटो जसड़ आपरे माईतों रे रगत सूं सिंचोड़े सोनार दुर्ग ने छेला ज्वारड़ा कर कळझळते काळजे नवलखे घोड़े चढ़ गोरहर भाखर सूं उतर मोक्ष प्राप्ति रे मारग वयर वेग्यो। गढ़ईसर री पाळ माथे बैठ्या मोरिया कुरळावण लाग्या, ढेलड़ियां ढळाक ढळाक ओंठूड़ा ढुळकावण लागी। आभे में उड़ती कुरजां करळाटो मांड्यो, पणघट री पदमणियों तीखा घूंघट ताण, झीणी झीणी चूंदड़ियों सूं जैसाण धणी ने जावतो देख झुरकण लागी। माड़ धरा रे मगरियों और धोरियों ने निरखतो जसड़, बोरड़ियों, खेजड़ियों, जालियों ने गाढ़ा जुहार करतो थको देगराय मंदिर आय पहुंच्यो और मां ने साष्टांग कर कनली कुटिया में जाय हेलो पाड़्यो। कुटिया रे मांय सूं अधेड़ उमर रो एक आदमी बारे आयो और जसड़ आपरी ओळखाण दीधी। कुटिया रे मांय आसण बिछावतो थको आदमी बोल्यो, मांय पधारो जैसाण राजा, धन घड़ी धन भाग, आज तो सोना रो सूरज उग्यो। म्हूं देवी देगराय रो दास बरड़ुओ सुथार आपने मुजरो करूं। समाज सेवी साहित्यकार श्री हाथी सिंह जी जसड़ोत भाटी मुलोणा बतावे के ओ बरड़ुओ पेला तंवर राजपूत हो, अर के तो सुथार समाज में ब्याव करणे सूं, अर के पछे सुथारपणा रो धंधो अपणावण सूं तंवराटी रे राजपूतों उणने बिरादरी सूं बारे कर दीधो। सामाजिक उपेक्षा सूं आहत बरड़ुओ आपरे कुटुंब कबीला रे सागे देगराय शक्तिपीठ आय घोर तप करवा लाग्यो। उण बगत आज रे जेड़ो मंदिर नी हो, फगत जाळ हेठे देवी री हुकमाऊ प्रगट मूरत ही। इण ठौड़ बरड़ुओ नित नेम सूं देवी देगराय आईनाथ री सेवा पूजा करतो हो। बगत रे परियाण आईनाथ री कृपा सूं बरड़ुआ रे वंश में बाधेपो होयो और 40 एक चूल्हा चेतन वे गया। भगत री सांगोपांग साधना सूं राजी वे देवी श्री आवड़ जी साखात प्रगट हुआ और बोल्या, हे भगत परवर, थारी समर्पित सेवा और ऊर्ध्वगामी साधना सूं म्हूं घणी मोहित हूं। मांग, मांग, बर मांग म्हारा सेवक। जिको मांगे बो ई बख्शीश करूं। बुद्धिमान सेवक बरड़ुआ मां शक्ति ने डंडोत निवण कर अरज कीधी, हे मां, आपरा दिव्य दर्शन वे गया, इणसूं बत्तो मने कीं नी चाहिजे। देवी कह्यो के हे सेवक, जद कदे अबखी पड़े तद हेलो करजे, हे आईनाथ, थारे हेले हाजरा हजूर रेवांला। वा सा, बरड़ुओ सुथार जसड़ कने आयो अर वांरी जातरा रो हेतु पूछ्यो, तो जसड़ आप बीती सगळी बात मांड सुणाई के भाईड़ा, म्हारे सूं तो ओ जुलम है। रैयत बांझिये रो मुंडो ही नी देखे, एड़े धूड़ जमारे सूं तो संसार छोड़णो चोखो, सो म्हूं तो जाऊं हेमाळे हाड गाळण। बरड़ुए कह्यो के राजश्री जसड़ जी, फगत औलाद री अणूत सूं हेमाळे गळवा जाओ हो, तो एक रात अठे रुक जाओ, मूं देवी सूं आपरे औलाद री अरदास करूं। बरड़ुआ ने देवी रो दीधोड़ो वचन याद आयो और संध्या आरती कर माँ ने हेलो कीधो, हे माँ आईनाथ, आज जैसाण रो राजपुत्र औलाद री अणूत सूं हेमाळे गळवा जाय रह्यो है और ओ ई थारे झाड़खों रे मोय सूं वे जावे है। इणसूं बत्ती अबखी केड़ी वे माँ? मूं तो थारे भरोसे माथे राजश्री जसड़ जी ने औलाद रो वचन दे चुको। अबे आप इण छतरी ने औलाद बख्शो माँ। सती अवतार देवी देगराय कह्यो के इण राजपूत ने औलाद देणी तो है ही, पण पूरो लेखो तो ब्रह्मा जी री बही में मिलेला के किता बेटा वेला, किती बेटियों वेला, सो काल संझा लग सगळो खुलासो कर दूंला। वा सा, देवी श्री आईनाथ सती रूप में भगवान शिव जी ने अरदास कीधी के म्हारे भगत री आस पूरो। शिव जी कह्यो के ए काम तो ब्रह्मा जी रा, आपणो काम तो किणी रे झपीड़ बोलावणो वे तो बात करो, बाकी किणी री उत्पत्ति रो काम ब्रह्मा जी रो है, सो चालो ब्रह्मा जी कने। ब्रह्मा जी री कचेड़ी लागी, सभा में सगळा देवी देवता हाजर हुआ। देव सभा में जसड़ रे औलाद रो मुद्दो उठावता थका शिव जी बोल्या के जदुवंश में पहला सूं ही जौहर शाकों री वजह सूं मानवियों रो तोटो चाले और उण उपरांत जैसलमेर रा घणका सूरमा तो केसरिया कर काम आय गया और जसड़ जेड़ो अकारीट जोधार पण औलाद री अणूत सूं हेमाळे गळवा जाय रह्यो है। ए बातड़ी जची कोई नी ब्रह्मा जी, इणने औलाद बख्शाओ ब्रह्मदेव, जिणसूं ओ पाछो आपरी जलम भोम जावे। ब्रह्मा जी आपरे मंत्री जी ने हुक्म दीधो के बही लाय और जसड़ रो पोथो संभाल्यो जावे। चित्रगुप्त जी जलम पोथो लाया और खोलता थका घाटकी हिलावता थका बोल्या के महाराज, जसड़ रे खाते में तो कोई औलाद लिख्योड़ी कोई नी। ब्रह्मा जी देवी ने कह्यो के हे शक्ति, दूजो कोई वर दे और उणने राजी कर रवानो कर देराओ, क्योंकि औलाद उणरे भाग में लिख्योड़ी नी है, लिखे बिना तो मिलेला कीकर। वा सा, दूजे दिन संझ्या टोणे बरड़ुआ धूप ध्यान कर माँ ने अरदास कीधी और देवी प्रगट वे कह्यो के हे सेवक, जसड़ रे खाते में तो औलाद है ही कोनी, सो दूजो कोई वर मांग ले, ए बेजा हठ छोड़ दे। बरड़ुआ बोल्यो के हे माँ, सेवक ने पंतरावण री बातां छोड़ो, मूं थारी मूरत आगळ इणी जाळ हेठे हुरळ खाय मर जाऊंला, कलम पूजा करूंला, नीतर जसड़ ने औलाद दे। देवी कह्यो के एड़ी बात नी करणी भगत, आज देव सभा में इण बात रो कोई न कोई निवेड़ो जरूर वेला, सो थोड़ो सो धेजो राख। दिन उगे जसड़ आपरो घोड़ो तैयार कर हेमाळे जावण लाग्यो। तद बरड़ुआ जी एक दिन सारू वळे उणने रोक लीधो। दूजे दिन स्वर्गलोक में 33 कोटि देवी देवताओं री सभा जुड़ी और देवी माँ ऐलान कीधो के जे आज जसड़ वाळो फैसलो नी होयो तो एक भगत हुरळ खाय मर जावेला और स्वर्गलोक माथे दबो लाग जावेला। तद ब्रह्मा जी बोल्या के इण बात रो एक तोड़ है जिणसूं मामलो बैठ सके। भगवान शिव जी कह्यो के हुक्म करो सृष्टि रा दाता। ब्रह्मा जी कह्यो के द्वापर जुग रा पांच पांडु हिमालय में गळ और स्वर्ग आयोड़ा है और उणों री शर्त आ है के बो पाछा मर्त लोक में धरती माथे कदेई नी जावे। जे उण पांच पांडुओं भाइयों ने राजी कर और तैयार करो तो जसड़ रे घरां वाने जामो लेवण वास्ते भेज दां। वा सा, ब्रह्मा जी रे हुक्म मुजब देवताओं री एक मंडली पांडवों ने धरती माथे जामो पावण री अरज कीधी, तो पांचों ही पांडु एक ही बोली बोल्या के ना रे, नीठे तो जान छुड़ाए स्वर्ग में आया हां, अबे म्हे पाछा उण नरग री कळे में कदेई नी जावां। सेवट थोरा नोरा कर देवी पांडवां ने मर्तलोक में जलम लेवण सारू राजी कीधा और वरदान दीधो के थारी कीरत जुगो जुग अमर रेवेला, थाने सूरों पूरों री भांत वीर गति मिलेला। पांडवों ने पक्का कर और देवी दूजे दिन रात में भगत बरड़ुआ ने दर्शन दे कह्यो के जा सेवक, थारी मंशा पूरी। आज सूं नवें महीने जसड़ रे घरां तीन राणियां सूं पांच बड़ेकारी बेटा वेला, जिकां रो खूब वंश बधेला, और उणरे नांव सूं भाटियां री एक खांप चालेला, जसोड़ भाटी। भगत बरड़ुआ जसड़ ने देवी रो वरदान सुणाय औलाद री आशीष दीधी के हे राजन, देवी रे प्रताप सूं थारे नवें महीने पांच बेटा वेला। जसड़ जी कह्यो के जे म्हारो वंश बध गयो तो बरड़ुआ थारो ओसाण कदेई नी भूलूं। थारे नाम सूं म्हारो दाग रेवेला सोंडसी, जिणरो नवो रूप आजकल त्रिशूल है। जसड़ जी कह्यो के हे बरड़ुआ, थूं म्हारो मोटो भाई है, आज सूं थारी कुळी रे सुथार जे जसड़ रे माथे जूत मार दीधो तो ही म्हारो जायोड़ो थारो पगरखो झाट के पाछो देवेला, बरड़ुआ ने सिराणे बैठावेला। वाह सा, भगत रे परियाण वचन सिद्ध तपसी और देवी भगत बरड़ुआ री आशीष सूं नवें महीने जसड़ जी री तीन राणियां सूं पांच कुंवर जलम्या। कवि केवे के पांचों ए पांडु प्रगटिया जसहड़ घर जोधार, महकी भौम मरुधरा आनंद भयो अपार। सूर दुदोत लोकसी नमी नर ओनाड़, बंगण संगण बंकड़ा भड़ आसो धरमाड़। इण तरह बरड़ुआ सुथार री मेहरबानी सूं 60 एक बरस री उम्र में जसड़ जी औलाद रो सुख पायो और देवी श्री देगराय री मेहर सूं सांगोपांग वंश बेल बधी। जसड़ जी रा दूदो जी, तिलोक जी महासपूत मरटधारी जोधार हुआ, जिणां 12 बरस जैसलमेर माथे सांवठो राज कीधो और दूजे साके में जूंझार हुआ। देवी रे वरदान मुजब जको जसोड़ भाटी जैसलमेर सूं उतराद में गयो, खूब बाधेपो होयो। आज जसहड़ोत भाटियां रा 24 गांव वाखीजे, जको जसोड़ाटी रे नाम में ओळखीजे। जको जसोड़ जैसलमेर छोड़ उत्तर या उगमणी दिश में बध्यो है, उणरे लीला ई लहर वेगी है। बरड़ुआ सुथार और जसोड़ भाटी रे गेरा सनातन है। आज ही बरड़ुआ रो थाप्योड़ो जूनी जाल वालो आईनाथ रो थान घणो मशहूर है। देवी री कृपा सूं बरड़ुआ सुथार पण बहु परिवार और संपन्न है। दिन बह गया और बातां रह गई। जसड़ भाटी री जड़ बरड़ुआ सुथार रे पगों सूं रही। ए बात इतिहास में कठे लिख्योड़ी नी मिले। आज ही मरजाद वालो गुणी जसोड़ भाटी बरड़ुआ सुथार रो घणो कदर करे। साचा परचा माँ देगराय रा। कवि केवे, दो घंट राकस मारी ये माँ घंटियाली ये काले डूंगर वास कियो, झट झट झुकावे ये देग पकावे ये देगाणराय सो नाम दियो, बन हरण बारी ये चौपग चारी ये कुल किनारी ये थान थमे अवतारी ये, ला हिंगलाज सजावड़ रास भादरी आय रमे रंग तैमड़ देग तनोट रमे। इण बात में देवी भगत समाज सेवी साहित्यकार श्री हाथी सिंह जी जसड़ोत भाटी मुलोणा म्हारी सौठी मदद कीधी, वांने घणा रंग है। इतिहास रे पोनड़ों सूं अलोप एड़ी सांस्कृतिक धरोहर री बातां आपने आगे सुणावता रेवाला, तो देखता रहीजो सा आपरो रंग रूड़ो सुरीलो यूट्यूब चैनल डिंगल रसावल। धन्यवाद।